तादा दिवराज्य कान लोकूबात इस्लाह करूँ बिल के बहुस कुरिया गिंदियों मिबीला बहुस कुरम कन्वेफा जुमला हतर करूँ तेरे बाकी होती डेकडीरा फंसास 3 मिनट APNC यंग एकडीरा फंसास 6 मिनट MDP 12 मिनट MDA यंग 6 मिनट जुम्हूरी पार्टी शा MNP 12 मिनट वकी पार्टी का निस्वान अनुगंडवा कौमी जिते मेंबर का 6 मिनट मिला वहाँ फुर्तिक में इधर आने माउंट फुर्सत थोड़ा और फुर्सत मेहरबानी इसलिए दायरा किसी मेंबर इस्मा शफीओ आज बाग फुर्तक का इधर ना इस्ते मेंबर फुर्सत थोड़ा लंग बस बेफ्लो के इधर आने का ना कवन्या और जहे निमी बिल के बाहुस कमार हदा निम्माला आज बस बेफ्लो बाग फुर्तक के इधर आने का ना बाती और मी बिल के बाहुस कमार हदा मिहाई सा मिनिमाली फहबस विदालुमा बेन फुनवा कमा बिल हुशल मेंबर होनी विदालु फा बीमा मी बिल बालागत मा देते मेरे के वोटंग हम वक्त का वोटंग हम उन्नान और मेरा मित्र एजेंडा नंबर 7.1 का एजेंडा नंबर 7.1 सरकार को फरातुन दिदू दायरा एक्सटेंड मेंबर अब्दुल लतीफ मोहम्मद रशल वाफावा कानून नंबर आशिंग ऑब्लिक देहास विही फेना नर्दमा कानून इस्लाम के लोग बिल के बहस को गेंदे वो मिबिला बहस को कानूफा व जुमला हतर के जो तरीम बाकी होती डेकडीरा 13 मिनट APNC एकडीरा 25 मिनट MDP या वकुत हमैफा MDA 11 मिनट जमहूरी पार्टी शा MNP 12 मिनट वक्त पार्टी का निस्बत करना कमेटी मेंबर का हम मिनट मिबिला वहाँ फुर्दे के में फुर्सत थोड़ा है कूड़ा तो दायरा इस्ते मेंबर हुसैन हमीद शुक्रिया इज्जत रईस गान नंबर आशे पब्लिक देहास विही पिना नर्दमा गानूना हुशैलिगे मीडिया इस्लाह की हकीकत का अगर ना मुहिम देतीं कबे फाह कुराउन बिले एम फुर्तम कम की कुरी के गानों और गतुं अगर में न लाजिम मनी देहास फंसेस रना हारुगे नियला एना नंदमा के निजाम गायम कोनिमा एनमस गानों न कुं कितम रीति बारात को मिका लिए फोतस अगर में के हालता मी गाँव मुगे कंततंग हुरी गोता रियाक को फस्कुरन जे कंकंग फस्कुरन जे हम की अलगुन मियत कबूल कुरन जे हकीकत वेतियो सरकार तकु एना रद्दमा के निजाम गायम कुरुम के नमुगा वर बड़ेती इसराफ तके वर गिना बेकार हरल तके मी देह राज्य के बैतुल माल मनी कुफ मुली राज्य का फेना रद्दमा के निजाम गायम कुरुम के नमुगा ए मसक्कतुगे वारा कूड़ा इंसत्ते मसक्के निम्म फहो बड़े अदल तकुम फैसादी मिकंकं हवाल कुफा कुंफनितंग हकीकतुगा बनी वारा बुड़ा बंगरोट वे एम्मे गिना मशरूएं हवालुए कुरिया गेंदिया ए कुंफिन्य कमा अलवन में ना फाह कुरेमनी फेनक वनी मीन दूहा को सरान उगने वारा बंगरोट वे नोनी वारा बुड़ा दारा विकी एतेरेगे दननितका बेरुगे दनितंग अति इंतहाय नतीजा गोतुं फेनके मियदु उंदगु मिवनी मी मसक्कत कुरिया गेन्ना एक सबबुं अलगुन मिन्न हकीकत गेस मी मसक्क इतुरु एंगहरा नूनी देहरा दम्मादम जेहनी गाणुनि गोतुं गाणुनुगा एगोत लियन जेहनी ए मीमा मियदु सरकार मियदु मी अमाज हिफी देहा 27 सनानुगे नियला मी मसक्क निम्मा दिवेही लोबेतु रयितुना मी हिदुमेत्ता फोर्को दिम्मा अलगन यगीवा कमकी मी हिदुमेत्ता मियदु मिका एकशैले गोत नूनी गाणुनुगा दिवे गोत अलगन मेन्ना मी मसक्कत कामयाब को हासिलुवानका आदे एव्वेस सबबे नती एव्वेस गबूल कुरवे हमें नती अलगन मेंगे मिदेन्ने मशरूत
ಹುಟ್ಟಿಗೆನ್ ದಿಯೈ ಹಗೀಗತುಗ ಏರು ಇಂತಿಹಾಬ ಬೇಣು ವೆಗೆನ್ ನೋನಿ ವೆರಿಕಮುಗೆ ದಹಿವೆತ್ ಕಮುಗ ವೆರಿಕಂ ಹೋದುಮುಗೆ ಬೇಣುಮುಗ ಅವಗನ್ ಮೆನ್ ಎದುವಹು ಮುಳಿ ರಾಜ್ಯಗ ಎಕ್ಕೊಳು ಫಶಾಗೆನ್ ಅನೆಕ್ಕೊಳ ಫೆನುಗೆ ನಿಜಾಮ್ ನೋನಿ ನರ್ದಮಾಗೆ ನಿಜಾಮ್ ಗಾಯಮ ಕುರುಮುಗೆ ನಮುಗ ಹಿಂಗೆ ವರ ಬೊಡು ಮಶ್ರೂಗೆ ಸಬಬು ಎ ಮಶ್ರೂಗ ಫෑසා නැති ඒ මශ්රුවන් එකශීගෙන් බජටු නැති පශමුන් දියුමගේ නතිජයකි මියදු අල්ගොන් මෙන් මිහාලත කුරිමත්ලාන් ජහුනි ආදේ අල්ගොන් මෙන්ගේ අල්ගොන්ගේ දායිරාගේ එරා මෑඹූදුගේ ෆෙනුගේ නිසාම් ගායම කුරුමා බයක හවාල් කුරෙවි මසකත් කුරේ ෆාවනි එනමස් වෙරිකන් නිමුණු ඉරුස් කොන්ට්‍රැක්ටර් වනි ෆිලා කොන්ට්‍රැක්ටර් වීතන්නේ නේගේ හුදු අල්ගොන් වෙස් කොන්ට්‍රැක්ටර් දෙතින් හතර පහරු ගුලාගෙන් කොන්ට්‍රැක්ටර් හොදුම මසය කුරින් එහෙනමස් ඒ මසක්ක මියදා හැම වෙස්වනි කාමියබ් වාගේ නුමෙෆ එම්ම මි දන්නවනි මිෆද මශ්රූතන් හිංගුමුග කම ගාබිලු එකෂේන කුම්ෆුනිතක ಕಾನೂನೆ ಮಿದಿಯ ಸರ್ಕಾರು ಮಿಕಂ ಹವಾಲ್ ಕುಫ ವಣಿ ಅಳ್ಗೊಂಡು ಎದೆನಿ ಮಿ ಮಶ್ರೂತ ಅಲುಂಗ್ ಅಳ್ಗೊಂಡು ಮಿ ಸರ್ಕಾರು ಫಶಯ ಗಣ್ಣೈರು ನೂನಿ ಫಶಾನ್ ತಯ್ಯಾರು ಮುಂದೆ ದಾಯಿರು ಮಿಫದ ಕಂಕಮ ವರಬ್ಬೊಡ ರಿಯಾಕುರು ಮಿ ಮಸಕ್ಕತ್ತ ಕುರೇವರುಗೆ ಗಾಬಿಲು ಮಾಲಿ ತನವಸ್ಕಂ ಹುರಿ ಕುಂಫುಣಿತಕ ಹವಾಲ್ ಕೊಗ್ಗೆ ರೈಯಿತುನ್ನಂ ಮೀಗೆ ಎಮ್ಮೆ ಫುರಿಹಮ ಮಂಫಾ ವಿ ಎಮ್ಮೆ ಅವಹಕ ಲಿಬೇನೆ ನಿಜಾಮಿಗೆ ತೆರೆಂಗ್ ಮಿಕಾನ್ ರೇವಿಗೆಂದಿಯು ವರಬ್ಬೊಡ ಶುಕ್ರಿಯ ದೆಬಿ ಫ್ರುಸ್ತ शुक्रिया स्टेट मेंबर हुलूदू दायरा के स्टेट मेंबर मोहम्मद शाहिद शुक्रिया इज्जत रईस आशा अब्लिक दिहास विही फेना अर्दमा गानों मिगने इस्लाह की वर मुहिम इस्लाह कमाल और देखे वकील खास को अरुण में मिराज ज़मानी डेमोक्रेसी बदल हुए के दिहास अब्बन हारों फिश के मियादा हमें गायरो रही चुन्ना लिबेंज है असासे हिदुमा फोर को दिनुमा एक एक वौता एक एक सरकार तक नोता वेरिकम बड़ा नवम बेनुफुलवा फरायत तक एरो इंतहाब तक वर बड़ा देखे मुंगन वाह के एक तेरे एमएफ रतम इसका में गोतुगा एबेफुल में सिदालो मियन्ननी फेना नर्दमा के वाह का फेना नर्दमा के एक जातुगा वर मुहिम असासे हिदुमते खास को बालितकुन रक्का तेरुवे फुरिहम सिहतेगा रईतुं दिरुलुमु गंड रशक वर मुहिम असासी हिदुमते हम अहम में इक्सादी गोतुम राज्य गे एक एक रत्त फुलावे तरगिवे मु अंडेरो फतुलरी कमा फुरसौत इतुरुगे फहिवेगे मिदनी वेस फेना नरुदमा गायम फौंड रत्त कक्कम अलगुण फाहा कुरम ए मियदा हमें गायरो अलगुण में फेनिगे मिदनी सियासी एक एक मकसदुगा सियासी एक एक कंगं हासिल कुरुमा කොම්මෙ බයකුවස් අරා දක්කා වාහකේ ගොතෝ ෆෙනා නර්දමා වගෙන් මියන්නනි මිහෙම් මිකම වාක නුජෙහෙ මේ කොම්මෙ එම්බස් කුරංජෙහෙ කම සරුකාරා හවාදුවා කොම්මෙ ෆරාතකුම් වෙස් රයියතුන්න එම්මෙ ෆරතම ෆෝර කොද්දෙන්ජෙහෙ ඒ හිදුමතෙක්ගේ ගොතුගා ෆෙනා නර්දමා ඒ හිදුමතකි අලගොණු දෙකේ ගොතුගා කුරංජෙහෙ කම මියදුගේ සරුකාරුන් ඉස්සත් රයිසු ජම්හූරියා මිකම මිගෙන්නවා ඉස්ලාහතා කියනවත සරුකාරු මිගෙන්නවා බදවතා කි මිකම් කුරුමට්ටකා मिकम एमडिफान वडायने वौत फुद्दुमट्टका पुरेविगेंदा कमेग गोतो अलुन देके अलुन फेनिगे मिदिये तफातु एकेकि नन्नमुगा एकमा गुळुन्ने एते कुंफुनितका फेना नरुदमागे कांट्रैक्ट हदा राज्यगे रैयतुन्न मी बोडति अनियात देमु मिदिये हकीकतकि सरकार तकु मिकंकम बौद्धवेगे आइस एकमा गुळुन्ने मिसाक राज्यगे फेना नरुदमागे हिदुम फोर कोद्दे कुंफुनित हुट्टा वकी वकी अमिल बय फरात कशा खमा गुळुन्ने एहेनियन एक एक कुंफुनित का मिकंगा हवालु कुरी कुरुमकी वेस सगेगतुगा मिकम इहुमालु मी एकम देंजे समालु कन नुदी नमेग्ग हमेकन सोयकोल्लुमुगे गोतुगा अलुने फेनिगेम बिदिये एकं एगोत दीवुमुगे सवबु मियदा हमें गायरो मिकंत हासु कुरे फनेति कोम्मे फस्सहर कोंग एंगहरो वेरिकम अंडम गैस मुड़ी राज्य हुरिया रशग हुरिया बहुत के वमु मियन्ननी यदा हमें गायरो अलुने फेनिगे मियन्ननी लेटुस सलाने वा फेना नर्दमावस इंजिन वस जनरेटर वस पंप वस बहट्टाने वा अलुगड फेन्ननी गे तो मि जमान त बदलुगे अन्न मियन्न आवमुगा मि राज्यगे वेरिकम वडायन्නවා फराත්තකුමස් එබ ජෙහෙ මිකංකම තංකොල බොඩ සමාදුවා फेना नरुदमा एंगहरु तेरेगा फस्सहरु लिवेरु मुळे एंगहरु तेरेगा
අමාසෙයිපම් වේ රාජ්‍යයක හොරියා රශෙක්ග ෆෙනා නරදමා ගායම කුරුම හගේගතුක මිකන් කුරම් බේනුකම වඤ්ඤාව කොම්මස් කහදා මේ කොම්මස් කහදා ප්ලේන්තකේ කුරංගෙ බජේ මිකන් කුරුමගේ නියන් ඔන්නේ බජේ හැම එකනේ දුදුම් බුඩලා බුදුමකු මිකම ෆුරියම එන්නුවේ එංහරු තෙරේග එබජේ මුලි රාජ්‍යයක හාලිමු සීනා හැමය හොරියා රශෙක්ග කුඩ රශෙව්‍යස් බොඩු රශෙව්‍යස් ඵලෙව්‍යස් ගිරියෙව්‍යස් එතන බේනුම්වා මිෆද අසාසේ හිදුමත්ත ෆෝර කොද්දී නිම්මන් මේ නුකුර වේඩක වෙන්නෝ මිරාජ්‍ය වන්න ෆෑසා දවලතම් මි ලිබේ ආම්දනින් මිකංගන් කුරවෙන් වාන මිකං කුරුමගේ ගාබිලකමා හිව්වරා ඒ හුනරා එකංකම් හුන්නගේ බජේ අන්න ෆරාත්තකෝ මියදුක මි සරුකාරෝ අලවුන්න ෆෙනිගෙන් මිදනී මිකං කුරුමට්ටක මිදෙන්නේ යුත රේවිගෙන් තරුතීබුවගෙන් ගන්න මන්සරෝ අලුගොඩ हम यकीन कुरंग अल्लाह हिरात कव्या मिफस्सहर तेरेगा रईस डॉक्टर मोहम्मद मुइज़ के मिसरुकारों अलमेन राज्य के हुरिया रशग फेनान दमाग हिदमा फोर कोद्दी रयतुन्ना उफाफा का दिकल लिबिगन दानका दबी फुर्स वरबड़ शुक्रिया शुक्रिया एक्स्ट्रा मेंबर दांदू दायरा एक्स्ट्रा मेंबर मोहम्मद फसील शुक्रिया इज्जत रईस अशेंग ओब्लिक देहास भी फेनान अर्दमा गानों खंडा में गानोनुगे खंडाला फला मुद्दतु फस्सहरुगे मुद्दतක इंतरु कुरुमा गेना इस्लाह अळगොඬු ෆ්‍රේම තායිද කුරන් මේ අලුණ බලාගෙන බජේ මේ ෆෙනා නරුදමාගේ ඉදුමෙත්ත රජතුන්නා හැම වාසිල් නොවෙමියෝති කීන බෙගෙන්තෝ අලුණ හීකුරි හගීගතු එස්මි වේතුවදී ෆස්සහරුග මේ MDP න් ඔති ෆෙනා නරුදමාගේ හුරියා කම රාජ්‍යගේ හුරියා රශෙග්ග කොන්නිමාකම अमय हगीगतकी एग्गोतक वेस गाबिल बयक नूं फेना नरुदमाय हिदुमेत्त मे फोरु कोद्दे मसकेत्त हवालु कोफ्फा ओति नागाबिलु कुंफिनितक सियासी बेणुमिग्ग नाजायज फ़ायदातकें होदा दिनुमा कोफ्फा होरि मसकेत्त गोतुगमि पेनिफमि ओति එහෙම සවුන් රයිතුන්න බේණුවා එම්මේ අසාසි හිදුමෙත්ත කමවා ෆෙනා නරුදමා আদি කරන්ටු खिदम मेती ए फोर कोद्दे जेहे गोता फोर नो कोद्दे इफ इजते रईस मी गानोनुगा एबा बयान को फई फेना नरुदमा मसक्के हवालु मीगे फहुं कुरेवेनी वकी वरक एकम गाबिलो कुंफुनिता कम कंडेलिගෙන් ए कुंफुनिता की ए मसक्के कुरेवेने फेमवरुगे बयतो मी वेरीफाई कोफ्फा එබැකා මේ පද මසක්කතෙන් හවාල් මේ කරවනේ ඉතින් රයිස් මේ ගානෝනුක එබැයි අලගොඬු මේ ගානෝන බලාලේ අයරුග මේ 54 වන මාද්දාග ගෙනසෙන් ඉස්ලා අලගොඬ පෙන්නනි කොමිටි මරහලා කොඩකොන් දිරාසා කොල්ලන් ෆෙනාන් ඉස්ලා ගොච්ච අලගොඬ දන්නවාන फेना नरुदमागे निजामु नामगोतुगा बेणुं कुरुमुगे अमले कुरा फराते की अदबकी $1 मिलियन वरे बोडु नूं अददकुन जुरिमाना कुरुं मी अळगොඬ साफ नुवाइच्चे එහෙම අळගොඬු උම්මීද කරණි කොමිටි මරහලා මේ මාද්දා මියවර साफवान गोते කොබෑතෝ එනා නරුදමා නිසාමුන් नामगोतुगा बेणुं कुरुमकी मी एलिबरेट කොද්දෙමු එහෙම ජුමුලා ගොතෙක් මේ බිලුගා කුෂේලි ෆම හොරියා ඉස්ලාහ තකවේ සල්වන් තායිදු කරන් අලගොඬු ගබූලු කරණි මේ ෆස්සහරුගා මේ සරුකාරුන් දෙවේ රාජතුන බේනුවා හොරියා අසාසී ඛිදමතක और को देने का शुक्रिया शुक्रिया एक्स्ट्रा मेंबर दांदू दायरा मडवदी दायरा एक्स्ट्रा मेंबर मोहम्मद शमीज शुक्रिया इज्जत रईस अळगొంಡು देवान फार वेस बिबिला वाहकदक्क मी दुणी अम्मी वरा मुहिम बिलेक्कम अळगొంಡ गबूल कुरेवेति सौप्तक वेस नेतियन्नो अळगొంಡು दायराग हिमेने देरश मडवेली होडेद्दूग मिवनी खारिसाय फद कमक सॉरी नडेल्लाग मिवनी खारिसाय फद कमक मी नर्दमा कंत कुरिमति वेफ इज्जत रईस नर्दमा के मुहिम मुक मी इज्जत मजली कोम्मे मेंबर को वाहक फ्लोस फाहक कोफी नर्दमा की दिवे हिरायतुन एम फरतब लिबेन जहे इंग असासी हक एहेन नमेस देहा मती आबादी तहम्मल कुरबु मिदड़ी मिदन्नेवे
ಕಂತತಕ್ಕೂ ಮಹುರೋಮುವೆ ಎತ ಸರ್ಕಾರ ಫಾಯ್ತುವೆಗೆ ಗೊಸಿ ಹಮ ಮಿಕಮೆ ನುವೆ ಕುರೆವೆ ಅದಿ ಅಳುಮೆಂಗೆ ಮಿ ಸರ್ಕಾರು ಆ ಫಹಂ ದೇಹರ ಗಾಯಬ ಮುಂದಾಯರು ಏಕಮುಗೆ ಕಂಬೊಡು ವೆಸ್ ಅಳುಗಣ್ಣುಗೆ ಎಬಹುರಿ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಖಂ ಕುರಂಜೆಹಣಿ ಖಂ ಬೇಣುವೆ ಫತಿಬಿ ಬೀಹುನ್ ದೇರಗತ್ವ ಫಹುಗ ಕೊನ್ ರಶ ತಕೆತ್ತೋ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮ್ಮು ಕಂತತಕ್ಕೆ ಹುರಿ ಎಗೊತ್ತು ಮಡವೆಲಿಗೆ ಮೀ ನರುದಮಾಗೆ ಸೌಬೋಂ ಬೈ ಫಹಾರು ಬೊಡೆತಿ ಮಸ್ಸರತೆ ಕುರಿಮತಿವೆ ನರುದಮಾ ಬಸ್ ಕೊಡೆಫ ಖಮೆನ್ನೊಕ ಎಹೆಂ ಬೇವುಮುಗೆ ಸೌಬೋಂ ಬೊಡೆತಿ ವಳುಗಂಡು ಉಫೆದಿ ಕುದಿ ಒಳಗೊಂಡು ತಕ್ಕ ವೆಟ್ಟಿ ಮುಂಚುತೋ ತೆರೆ ಬಿರುವೆರ್ಕಂಗ್ ಉಫೆದ್ ಫವಾಡಿ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಅಳುಗಂಡುಗೆ ಹಮ ವರ ಬೋಡು ಸುವಾಲಿಗೆ ಬೌ ಫೆದೆ ಸುವಾಲಕಿ ಕಿ ವೆಗೆತ್ತೋಯೆ ಮಿ ಕಂಕ ಹವಾಲು ಕುರ ಇರುಗ ಎ ಕುಂಫುಡಿ ತಕಕಿ ಬಿಫದ ಕಂತತ್ತೋಗ ತಜುರ್ಬಾ ಹುರಿ ಕುಂಫುಡಿ ತಕೆತ್ತೋ ಎ ಮಸಕ್ಕೆ ಹವಾಲು ಕುರ ಮುವಸ್ಸಸಾ ತಕ್ಕು ನುಬಲಡಿ ಎಗೊತ್ತು ಏಕೆ ನತೀಜಾಯಕ ಮಿವನಿ ದಿವೆಹಿರಯಿತು ತಹಮ್ಮಲ್ ಕುರ ಮಿದನಿ ಮಿಕಮುಗ ಸಾವು ಬಡತಿ ವೇಂತ ಅಳುಗಂಡು ಯಗೀನ್ ಕುರನಿ ಅದಿ ಅಳುಗಂಡುಗೆ ದಾಯಿರಾಗ ಲೊಬ್ಬತಿ ರೈತುಂಡೆವ್ವೆಸ್ ಅಳುಗಂಡು ಕಶೋರ್ಕಂದೇನಿ ಮಿ ಸರ್ಕಾರು ಏಕಂತ ವರ ಗಾತು ಬಲ್ಲವ ಮಿ ದೆಣ್ಣೆವಿ ದಿರಸುಗೆ ನಡೆಲ್ಲ ಮಡವೆದಿಗೆ ನವದಮ ಕಂತತ್ತ ಉರಿಯ ಗೆದ್ದಾಣಕ್ಕಮ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಮಡವೆದಿಗ ಅಳಾಫವ ನರುದಮ ಅಳಂ ಫೆಶಿ ನರುದಮಾಯಕಿ ದಿಹಾ ಸೋಳ ಸತಾರಾಗಿ ಫೆಶ್ಫಾಯ್ ನರುದಮಾಯ್ ಮಿಯದು ಮಿಯತಿ ಅಳುಗಂಡು ಮೇ ವಿ ಫನ್ಸವೀಹ ಗುಣನ್ ಜಹಿಫ ಏಕಮಕು ಅದಿವೆಸ್ ನರುದಮಾಗೆ ದಿಹ ಪರ್ಸೆಂಟ್ ವೆಸ್ ಕುರಿಯ ಗಿಂಗೊಸ್ ನುವೆ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ದೇವನ ಫಾರಕವೆಸ್ ಅಳುಗಂಡು ಮಿ ನರುದಮಾಗೆ ಬಿಲ ವಾಹಕದಕ್ಕ ಮಿ ಜಹುಣಿ ಮಿಕಂತ ತಗೋರಿ ಹಸ್ಸಾಸ್ ಕಮ್ ಬೊಡು ಕಮು ಕಮು ಅಳುಗಂಡು ಮಿ ಸರ್ಕಾರಗೆ ಖಮಾ ಬೆಹೆ ಮುವಸ್ಸಸಾ ತಕ ವೆಸ್ ಗೋವಾಲಂ ಮಡವೆಲಿ ನಡೆಲ್ಲಾಗೆ ನರುದಮಾಗ್ ವಿಹಾವಿಸ್ ಅವಹಕ ಮಿ ಸರ್ಕಾರು ನಿಮ್ಮವ ದೆವ್ವಮ ಶುಕ್ರಿಯ ದೆವ್ವಿ ಫುರ್ಸತ शुक्रिया इस्ते मेंबर यह बंदू दायरा इस्ते मेंबर अहमद नसीर शुक्रिया इज्जत रईस गाँव नंबर अशंग अब्लिक देहास विही फेना नर्दमा गानोना मिगना इस्लाह अळगोंडु तायद कुरा वाहक दन्नमा इज्जत रईस मी कुरी देहास फंसविस पन आहारुगे तेरेगा दिव्यराज्यग हुरिया रशका फेना नर्दमा निजाम दी ರೈತುನ್ನ ಮಿಹಿದುಮೆ ದಿನಮ ಬಣಿ ಅಳಮೆಂ ಗಾನಕು ಫಾಸ್ ಕೊಫ ಎನ್ನಂ ವೆಸ್ ಸರ್ಕಾರ ದಕುಂ ಮಸಕೆಂ ಹವಾಲ್ ಕೊಫ ಗೊತುಂ ರಾಜ್ಯಗೆ ಕಿ ರಜಸುಗ ಏಕಂಕ ನುಕುರೆವಿ ಅದಿ ಫೆನಾ ನರದಮ ಗಾಯಂ ಕುರಾಯಿರು ಬದಂಜೆ ಎಮ್ಮೆಹ ಮಿಂಗಂತಕ ನುಬೆಲಿ ಸಾವೆ ಕುರಿರು ವೆಸ್ ಹಮೇಕನಿ ಆಬಾದಿ ದಿರುಳೆ ಸರಹದ್ದುಗ ಫೆನಾ ನರದಮ ಎಳ್ಮಟ್ಟಗ ಡಿಸೈನ್ ಕುರೆವಿ ಮೀನುಂ ಎತ ಡಿಸೆಂಬರ್ ಹೋದಾಗ ಬಸ್ ಕೊಫ್ಫುರಿ ಕಂದತ ಸಬುಂ ದೇಹಾಸ್ ಫನ್ಸವಿಹುಗ ಹಿಸಾಬಂ ಅಳುಮೆನ್ನಕ ಮಿಮಸಕತೆ ಕೊದ್ದೆ ಕಶೆ ನೈ ಜತೆ ರೈ ಸೇಕಮು ಅಳುಮೆನ್ ಗಾವನ್ನ ಮಿಗನ ಇಸ್ತಾಕಿ ದೇಹಾಸ್ ಹತಾವಿಹುಗೆ ನಿಯಲ ದಿವೆರಾಜ್ಯಗೆ ಹುರಿಹಾ ರಶಕ ಫೆನಾ ನರುದಮಾಗೆ ನಿಜಾಮ್ ಗಾಯಂ ಕೊದ್ದಿ ದಿವೆ ರೈತುಂಗೆ ಹಿಂಗಮ ಜೆ ಫೆಂವರೆಗ್ಗೆ ಫೆಂ ಅದಿ ನರುದಮಾಗೆ ನಿಜಾಮು ದಿಬಿಗೆನ್ ದಾಣ ಗೊತ್ತ ಗಾವನ್ನ ಬಟ್ಟಮ್ಮಿ ಕುರಿ ಇಜತೆ ರೈಸ್ ಅಳುಮೆ ವಿಸ್ನಾದಂ ಮಿಜಹನಿ ದಿವೆರಾಜ್ಯಗ ರೈತುನ್ನ ಮಿದೆ ಫೆನು ಖಿದುಮತಕಿ ಎ ಲೋನು ನಗಾಗನ್ ಡಿಸ್ಟಿನೇಷನ್ ಪ್ಲಾನ್ ಮೆದುರು ಕೊದ್ದೆ ಫೆನಕಿ ಎಯಿ ಲೆಬೋರೇಟರಿ ಟೆಸ್ಟ್ ಕುರೆವಿ ಎಯಿ ಯಗಿನ್ ಕಮ ಅಕೀಗ ಎ ಫಮ್ ಬುಮು ಸಬುಂ ಸಿಹತಂ ಎವ್ವೆಸ್ ಕಹಲ ಗೆಲ್ಲುಮೆ ಅದಿ ಎಫ್ಎಂ ಬೇನು ಕೊಗ್ಗೆಂ ಫೆಂವರ್ ಮುಗ ಸಬುಂ ಸಿಹತ ಎವ್ವೆಸ್ ಗೆಲ್ಲುಮೆ ನುವಾನೆ ಗೊತ ರಾಜ್ಯಗ ರಜಸುಗ ಮಿಕಂಗ ಗಾಮ ಕುರುಂ ಎಂಕಮುಂ ಮಿಫದ ಹಿದ್ಮತೆ ದೆಮುನ್ ದಾಯರು ಕೌನ್ಸಿಲ್ ತವ್ವೆಸ್ ಎಬ ಜೆಹೆ ಮಿಕದ ಹಿದ್ಮತ್ತಕ ವರ ಬೊಡ ದಿರಾಸಾ ಕುರವೆ ಗೊತ ಅದಿ ಎಕಮುಗೆ ಮೌಲುಮಾತ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ತವಗ ತಿಬೆ ಬೇಫುನ ಲಿಬೇನ ಗೊತ ಇಂತಾ ಬಾವ ಎಂಕಮ ಮಿಗಾವನ ಇಸ್ಲಾಗೆನ್ನರು ಎಕಂವೆಸ್ ಎಬೆನ್ ಅಳುಮೆನ್ನ ಫಾ ಕುರೇಫ ಇಜತೆ ರೈಸ್ ಅಳುಮೆಂಗೆ ಮಿಗಾವಮು ಮಿಫದ ಬೊಡ ನಿಜಾಮೆ ಗಾಮ ಕುರಾಯರು ವರ ಆಬಾದಿ ಮಧುರತ್ತಕ ಅದಿ ಆಬಾದಿ ಮಧು ಬೊಡತಿರತ್ತಕ ಆಬಾದಿ ಕುದಿಕೊಂ ಮೀರ ಕುಡಕೊಂ ಫುದಿರತ್ತವೆ ಸೆಬ್ಬೂರಿವ ಎಂಕಮು ಮಿ ನಿಜಾಮು ಗಾಯಮ ಕೊರವಿಗೆನ್ ದಾಯರು
අධි හාසකො නරදමා නිසාම් ගාම් කර දාර බොඩ ආබාධ බොඩති රටසුග අරුන් ගබුදු කරණී ඒ රසුගේ එහුන්න මුයි රශ නිසාම මුස්තකබොදුග ගාම් කරවේන ගොතක මිහාරු මි සිිස්ටම්ත ගාම් කරවෙන් දාරු එය විස්්නාගෙන් ඩිසයින් මරහදාව විස්්නාගේ මසයකොද්දිනු. ඉසතේ රයිස් අල්ුමෙන් විපත මසකතය කුරමුන් දාරු ආම්කොතෙ අලුවන් දාරාගේ හුරි තින් රසුගස් වනී මිහි නිසාමු රංගල නොදෙවි. අලුමෙන් රසුග දුයිස්ත වර ගෝස් දූකොෆෙන් ඉරු ඒ සරහද්දක වෙස් නෙයි ෆෙනා නර්දමාගේ නිසාමු ලාදයිෆේ අධි එමසේ කුරමුන් දාරු ඒග වර බොඩ් තකුලිෆ් තකුතරේග අධිවෙස් මිදනී රයිතුන් දොස්තන් හෙද කරමු. අධි හාසකොන් අලුමෙන්ගේ රසු දාරාගේ මොළදූගර යුතුන් වෙස්. තිබී මිෆද කමක බේනු එෆ එබේනුම් කුරි නරුදමාගේ සිිස්ටම්ත හදාකුවේ නිසාම ගානු සවබ මියදු වනී රයිතුන් වර බොඩ දති උඳගූතකා කුර්මස්ලාාව එබේෆුළුම් ඉන්තිසා කරමුන් එදනී වීහා සවහක ෆෙනා නරුදමා එරශ වෙස් ලිබිගෙන්දාන දුවහක. අලුන් ගබූ කරණී අලුමෙන්න්න මිහාරු ගාවනු මෙගෙන බදා ගුලිගෙන් මිගාවනා එක්ගවා ගොතුක මතින් දිවරාජ්‍යයගේ උරිහා රශක අලුමෙන්ගේ සරුකාරෙක්ග ෆෙනා නරුදමා නිසාම් ගායම් කොරවි අධි රයිතුන්ගේ සිහත ෆෑදාවාන ගොතන් උෆෙද්දේ ෆෙන් රයිතුන ලිබේන ඉන්තිසාම් හමිජිකින් දියුම් කොමිටි මරුහදාග මේ බීදුවග මියවරෙන් ඉතුරු කන්තත්තක ඉතුර විශ්නා ෆිකුරුකෝ මිබිලු ඉස්ලාහක විහසවහක ගානක බදලුකෝ අමලි මසෙක්කයි විහසවක ෆරහන්නා දුවක අරුන් ගබුදු කර ශුක්‍රියා ජත රයිස්. شكرا أستاذ المنبر مردو دائرة أستاذ المنبر حسني مبارك. شكرا أستاذ رئيس. गाँव नंबर अशे गोब्लिक देहास विही फेना नर्दमा के कानून इस्लाह गनों के बिल इद्दू दायरा के नंबर अब्दुल लतीफ मोहम्मद फशल बाफा बिला अरुण हम फुरहिम ताइद खुराकम गदन्नमा मी बिला गुळे गोतो गाँव हम वाहद का फुर्सत का मेदुनी हकीकतुगा फेना नर्दमा की असासी एम्मे मुहिम एक असासी हिदमे नर्दमा के हाल वाहक दक्कायरो अरुण दायरा के हिमेने मनदूगा अरुण के उफन रशुगा नर्दमा के हालत मी अरुण इतुन पाहक दक्का अंचिहे कमे अरुण मिदक्कनी तिंगाहेगा आबादी दिरुले रशगे वाहक इस्ते रईस देहास साधवन आहारुम फ्रेशिगे नर्दमा निजाम गे स्पेयाए होदा फेन्नुवे वेक्यूम निजाम गायम कोफोती निजाम रंगल नुहिंगिगे ए कैपेसिटी नेतुमुगे सबबुं रशुगे रईतुं तकलीफ तके उफुद मुंदे मिदिया फस्सहर तेरेगविस एव्वेस वरक स्पेया होदा ए बदले गेन्नं नोता आ निजामे गायम कुर्मा एव्वेस मसेकते उफ्फ नुवाक हिता मैकी फाह कुरम रशुगे रईतुं उफुद मुंदा तकलीफ तक बदार इस्ते रईस जंक्शन त फुलवेगे वैक्यूम सिस्टम के कैपेसिटी नेतुमुगे साब जंक्शन त फुलवे फाहाना तक नजिस फेम फाहाना तक कोटर तक हेळि फर्नीचर त हदाकुवे मिफद तकलीफ उफुद मुंदे मी मियदु गे हालतेन्नो और मिदन्नवी देहा साधन पेशिगे ए सिस्टम गे एव्वेस पेयाय होदापा एकं कोफेन नेते नूनी नर्दमा ग्रेविटी निजामक बदल कुर्मकी हल्दु कमुगा बुनायरो ए हल्दु होदमुट्टक मसकते कोफेस पस्सहरुगे दौरे निमिगेन दियरो मिकम एव्वेस वरक मसक्के कोफने ए नमवेस फेनकैम बेली आ ऑफिस इमारत एळेतो आ ऑफिस इमारत नुदिबिगेन नूराइतु रईतुं तकलीफ तक गुफ्ल मुंदनी नर्दमा के हालत गोतु अलग आबाद हिसाबुगा नर्दमा गायम कुरवे कन्ने एक्सटेंड कुरवे कन्ने मी रईतुन्न फोर कोद्देंजे असासी इदुमत्ताकी एहम वीमा मिदिय सरकार तकुं इहुमा लेफाय मिंबर हेगे मिदनी आवनु मिदन्न मणि तिंगा हेगा आबादे गुळे रशिगे वाहक इस्ते रईस मि सरकारं बणी ए आडु हाफा मि सरकारं बणी एकम इजाब देब्बाफा इस्ते रईस जमहूरिया बणी मूली रशुगे आ नर्दमा निजामे का बदल कुरमा ग्रेविटी निजाम का बदल कुरमा एमसक्के मिमहु तेरेगा इराद कुरबिया हवाल कुराने कमा युदान कुरमा मी सरकार असासी हिदमत रशुगा गायम कुरमा इसकंदे मिंबर मिंगेंगेन मिदनी आवमेन फेनेगेन दिया मिदन नवी गोता रशुगे नर्दमा के हालत एगोता गोब्ब नर्दमा के हल्दु नुगेनेस एहन नमवेस देहास 23 वनाहरुगे रियासी इंतिहाबा क्यारिको रशुगे मगु हेदमुगे मसक्के फेशुमट्टक आरडीसी सैट गायम कुरिता बुद्धि सलामत कुरी कोम्मे इंसानकस गबूल कुराने मगु हेदमुगे मसक्के कुरियन नुगेंदेवेनक नर्दमा हल्दु नहोदा
එහෙන්නම සාවුන් මිදෙන්නවි ගොත දෙහස් තේවිස් වනාහරුගේ රියාසි ඉන්තිහා බෝමත්වගෙන් ඈරු මගුහෙදම්බගෙන් සයිටක් ගායම් කුර මගුහෙදමුගේ මසෙක්ක ෆෙෂිතම් පෙනගෙන් දියයි. එඩුවන්ස් පේමට ආඩසිය දින්තන් අවුන්වන්න පෙනගෙන් දියයි. එහෙන්නම අවුන් මිදෙන්නවි ගොත නර්දමෑ හල්දු නුගෙනස් මගුහෙදයන ගොතගේ ඉන්සානි සිකුණි ගබූල් කරවේ හමෙන්. මී මිදිය සර්කාර්තකුන් ඉහිමාල්ලෙෆොයි මිම්බර්. විම මිසරුකාරුන් මිදෙන්නවි ගොතන් අසාසි හිදුමත්තක් ඒගේම ෆොරිහම ගොතුග ගායම්කෝ දේනකමුගේ යගින්කන් ලිබිගෙන් මිදනී මී මුද්දතුගේ තෙරේග එහාදතු දෙනගනේ මුලින් නිසාමක මනදු නර්දමා නිසාම් බදල් කුර්ම එකන් නිම්මවා ෆවාති. එකන් කමාරුන් ෆාහ කොල්ලම් බේන මී විදකම ෆොරිහම තායිදු කරකම ගදන්නම ස්කුරිය ඉස්තරයිස්. शुक्रिया एक्सटर मेंबर फुनदू दायरा एक्सटर मेंबर मोहम्मद ममदू शुक्रिया रईस कानून नंबर 8/2023 फिना नर्दमागे कानून इस्लाह गणोगे बिल मी मजलीह मी शाळव अदवि जेतर मेंबर हम आळगंडु शुक्र दन्नव अदि याके हम फाह कोल्लं मी बिल देहास विहिवनाहरु इस्लाह तके गेनवणी देहास तेवी होगे कुरिंग ये राज्य के हुरिहा रशेक गमी असासी हिदुमय गायम कोद्दिनुम कमक एरोगे एमडीपी के सरकारा नवारोना रईतुंगे मजलिस एमडीपी के सुपर मेजॉरिटी मजली हकुं ये राज्य के लोबत रईतुना यगिन कन देब्बी नमवेस एमडीपी देहा तशारा वेरिकमा हवालुवे यागंडक एरो ओय क्रेडिट लाइन के तेरें अड्डिह मिलियन रुपया एलोकेट कुरेविगेन दियई इरिस हतर रशेक्गे फेना नर्दमागे मसेक्के निम्मुमक्कं हम मी फुर्सत काणु पाह कोले हेन्नावेस इतामे की गैगंडक 1.2 बिलियन रुपया मिकम सरकार को खंडेली नमवेस देहास तेवी होगे रियास इंतिहा बहुमत वीरस मिदेन्नवी मश्रूत गिनररुसुग एक्को कह गोतक हुट्टी फोतुं ए मसेक्केत्त हरदना गोतेग्ग एरुगे सरकारुं कुरिय गेंदियेनम अदि एगे कुरिं आ सरकारुं लितेनेंट सावे निम्माफुरी राड्रसुगे मसेक्कई एरो प्लेन कुरेफै गोत देहास सतार अशाराग प्लेन कुरेफै गोत देहास अशाराग दिवे राज्यगे वेरिकमा हवालुई एमडीपी के सरकारुं कुरिय गेंदियेनम देहास तेविस निमुनुइरु ए राज्यगे मी असासी हिदुमै पुरिहारशग्ग हम एगितुर देहास विहिवण अहरु एमसेक्केत्तबस देहास तेविस आयरु पुट्टिफ अनेक्कावस मिजहुनी एमसेक्केत्तबस मी सरकारुं राइस डॉक्टर मोहम्मद मुइज सुमकुम फशागें कुरं हकीकत की एरो नवाडुन रईतुंगे मजलियोगे तेरें कानून फेना नर्दमागे कानून गेनेउन इस्लाह गेनेउग इस्लास्ते नियते एरुगे सरकारुं बस एमडीपी के तेरेगे स्नेक्कं ए नून्नम कंगवती है नून्नम देहास तेविस आयरु अदि अलगनमंगे सरकार राइस डॉक्टर मोहम्मद मुइज के सरकार आयरु दिवे राज्य का मिहा गिन रड्रसुग मी हिदुमै फोर्कोन मुदेविय नोन्नाने දෙම්මක මේ ඉදතර මජලියෝග වාහක දෙක්කෙවි ඉදතර මෙම්බර් මනදු දායරාගේ ඉදතර මෙම්බර් හුස්නි මුබාරක ෆාහකොරේ ෆදාන් නර්දමාගේ මසෙක්කේ ෆෙනා නර්දමාගේ මසෙක්කේ නුනිම්මා රාද්‍රශක තරග්ගිය දෙන් කුරන් හොරි මසෙක්කෙත්ත කුරුන් මියොන්නනි උදගෝ කමකබ ෆාස්ස ගොතෙග්ග මගුත හෙදුන් කහල මශ්රූත කුරිය ගෙන්දිය මියොන්නනි උදගෝ කමක ෆෙන්නාවස් අලුන ෆෙනිගෙන් දිය හිතාම්වරි මන්දරකි बड़े हरद तक कोगें एत बिलियन रुपया हरद कोगें राज्य के रड्रसुग देहास तेवी के रियासी इंतिहा ब महे देमहे वीमा साइट तक अदि मगोतक हेदुमक हंसाहुं फस्तळुं हैद्दिहं कॉन्ट्रैक्टर स्टाफुं एरुगे सरकारुं नगम दियत मी अलगොන්න फेनु हकीकतकी मियदु अलगොන්න में गानुन मिस्लाहु गेन्न मैगंड ओय सबकी अदि बेणुमकी राइस डॉक्टर मोहम्मद मुइज देहास तेविस वन हरुगे रियासी इंतिहा बरडुसु वेल्लवा पुरी बौद्ध फुलता देरसु रयितुं एम्मे बोडगे कंत मी हिं हतर सरकार निमिगेन दियेरु एम्मे असासी कंतत्तवे सेरसु फुद्दिफ फुद्दादेफ नेतीति एकंकं एरयितुं राइस डॉक्टर मोहम्मद मुइज के अरिहुं फुद्दादिन वेदुन इराद कोरेबिया अलगොන්න यगिंकं ओबे सरकारेगे कुरीकोळु अलगොන්න मेन्न इहार कुरेफुरी मसेक्केत्तकुं मी सरकारगे तेरें कुरेफुरी मसेक्केत्तकुं मी गानुन अलगොන්න मिगेन्न इस्लाह एग्गोत इराद कोरेबिया देहास हताविस निवेरो अलगොන්න यगिंकं मिदेनि दिहलो बत्रयितुन्न देहास अशावि गरियास इंतिहा බලොන්න බද්දල් කොරාරු मी असासी हिदुमै නොලිබේ එව්වස් රෂයි හිදුමෙත්ත නොලිබේ එව්වස් රෂයි මේ රාජ්‍යක නොන්නානේ එකන් මේ සරකාරුන් රයිස් ડોક્ટર මොහම්මද් මුයිස් ගෆර් කොද්දෙවානේ ගානුනතක බදල් ගෙන්නේර අලගොන්න බලෙන්ජේමේ මුහිම් එක්කමකේ ගානුනත
ඒ බදල් ගෙන්න ගොත එක්ගොත තම්ෆිස් කොරේත විහිවන රයිතුන්ගේ මජිලිහුම් මෙගෙන්න බදලා එක්ගොත ඉරාදු කොරෙවියා ඒ කංකං حاصل قدين أرغن منك مازية بالي من فنني نوارون رئيسهم مجليهم كنا إستاه إنما سيستاه قطع كنتك غير راجع هنگي فنكم أرغن ميدان واني وارا بودي تيادا تو كجلون دي بيقطع إيروك سركارون نردماغ مسكة تكوريا كينغو سوتي إغار رشك نردماغ مسكة حوال كوريرهم فاها كلن غاغندك ديه راجع دولة ديه لبت رئيسنا دويست فاسترس 9.2 مليون روپيا كجلون دي بيقطع مسكة حوال كوري فتي هم يا أكيد නුවරශක්ගේ නර්දමාගේ මසක්කේ MDPගේ සරකාරුන් හවාල කුරියරු ගෑග්ගණක 212.4 මිලියන් රුපියාගේ එල්දුම් දිවෙහි ලොබත් රයිතුන ලිබේ ගොතයි මසක්කෙත් හවාල කුරේපති මි ෆද මුහිම්මු හස්සාසි බිලක අස අලුවන් මිදක්කනේ අසාසි හිදුමත ගවාහක විවන රයිතුන මජිලියක අලුගඬු ගබෝල් කොරාගතුක ඉදිකොළ මේවගතු ඉදිකොළග ඔයි MDPගේ ඉසෙතර මෙම්බරුන් ස්තිබවන හෙන්නවස් මිෆද මුහිම්මු බිලක වාහක දක්කර එබේබේ ෆුලුන්නක රයිතුන්ගේ හග්ගුග බහෙ බොණලන් නුකෙරි මජිලියක තලුන් දෝකො කොස්තිමෝති හම ඉතාම කුරාකම එන්නවස් අලුගඬු මෙන් කොංග්‍රස් පාටිය දෙහිලොබත් රයිතුන් මිදෙව්වා සුපර් මෙජොරිටි බේනුම් කුරානි මිදෙන්නේවි අසාසි හිදුමැත්තක අදි දෙහිලොබත් රයිතුන් එදේ කංකං සරකාර පුරිහම කුරුම එන්චේ එබ්බාර්දොන්දී අදි එකංකං විහවස් අවස්මාකුන් ගෙන්දියුම ගානෝන්තාකෂා ගානෝන අසාසිය ගෙන්නන්ජේ බදල්තක් ගෙනවම එබ්බාර්දුන් ඉරාදු කරවියා mi majilihuge terem furihame sarkara libigen dana alugana yaginkan obe mi kenna badaltaka eggota irada korebiya ve rajyege rajashuga mi hidumetta for koddevegen dana ekan kashwar qur'an irada korewa vihuna raitu majilihu shukriya terais شكرا استاذ المنبر حلمالي أطول دائرة استاذ المنبر حسين شريف شكريا إزت الرئيس آده فنا نردما خدمة قام كرمتك بفدا بيلك أدوك سركارون ආසකෝ අදුග රයිසෝ ජමුහුරියාගේ දూరు විෂ්ණු ෆුලායකෝ ඉද්දුදාරාගේ ඉස්සතර මෙම්බරු මේ මජලියා හොෂාලුවේ කමට්ටක ඉද්දුදාරාගේ ඉස්සතර මෙම්බරු අලගොඬ ගහ ලතීෆ් වරන් ඉඛලාස්තර කමාය කුෂකෝර දන්නවම උෆා කුරාකමකි දානූනකුම් වවුදුවේ එවවුදු නුෆද්දිෆ ඔයි වවුදේ ෆුද්මට්ටක අදුග සරකාරු රේවුන්තර කමායකෝ මේ මසක්කේ යානුගේ තරෙන් කොරියා ගෙන්දන් නිමයිකම් alona miyaku ufalaku faha kollam beenum velidara gizter members wara bodan hama ufa faal korawwana miharu ei velidara gizter member ge daira nukurafri kantata wara bar speed go mihar edani koramun adi miyaku faha kollan je nukuta eki velidara gizter member MDA nisbeva nimidia MDP sarkar OMS ekankan we ovva medu algonu ge rais algonu men ge izette raisu jumhuriya PNC sarkaru wara revunteri kamayaku वारा विष्णु तरीका मायकुआ रंगलु प्लेन कायकु दौलत लुई हारदु कूड़ा आदि देमेहेट्टेन विसियास तिग्गतेरें मिकंकं कोरिया गेंदवाती अलगोनो हामा एनक्काविस अदुगे इज्जते रईसु जमहूरिया वारंग इखलास तरीका मायकु शुक्र दन्नवं मेयकु फाहा कोल्लन जेने नुकुतायकि अदुगे रईसु जमहूरिया गे दुरु विष्णु फुळु हुन्नविलि निकम विष्णा अलगोन में फिकुर कोल्लमा हिंगा नीयकु मुडफाणेच्चक कियाफाणेच्चक දක්කාන වාහකයක නොබල එමනික් ෆාන වෙලෙව්වි වහුදා එක්ගොත මැනිෆෙස්ටෝග ලියව්වා ෆුරි එච්චේ අකුරුන් තුණුන් තුණා රණුන් රණ බරාබරන් එමසෙක්ක කොරවාකෙන් ගනි අලගොන් මෙන් නෙගෙනි ගානුණු අසාසින් නර්දමාය ෆෙනා කරන්ට මෙ අසාසි හිදුමේ ගාම් කුරුමන්ටක කණ්ඩාලාෆාවා එරුගෙස් මියදාහමෙන් ආරුග මික නුවෙෆෝ ඉංගිරුග සතාර අහර විරුස් නුයි අදි ගානුණු දෙහා සබ්බිස් වනහරුගේ නියල මිකන් කුරුමට්ටක කණ්ඩේ එළිරුගස් නුයි අලුගොන් මෙන් නෙගුනි $1 2 බිලියන් රුපියාෙන් දෙරිකන් mi daranya ekko mikan kam wefo in names algon menge gawam ga rayitun na kommes heve wefo ikkan algon menna gabul kurevene bodu daranya boluga elifa mikan kan nuwe rarrasuga walugondu koldefa bayen holitan galiruga holimaccha veliyalafiyamo e veli gamagen dani holiya ekko mifada taakunta kunuje gotaka kofuri kantattan algon menge mi bina kureveni tasavvaru algon menge duru vishnu muhur tasavvaru adi algon menge mi haradu kuda dawlata lui alugonu menga rayyatunna gewa laabahuri visnumge mifikuruga masakke qurani revuntheri kamaayuga hama bunela bunumaka gosse echen aruwa fa masakkata nukurane enukurakam midani hama koddemu alugonu men midani well plan varar systematic rangala tayyarogale full equipment ko full support ako dagota gossa fatta gota nimmala fa rayyatunna
ಇದು ಮೇ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿ ಫನುನಿಯಾ ನಾನ್ನ ಗೊತ್ತ ಎಫದ ರೇವಂತರಿ ಕಮ್ಮೆ ಕಮ್ಮಿ ಎಂದನಿ ಹೇಮ ಅಳುಗೊಂಡು ನಿಮ್ಮಾಲ ಮುಂವೆ ಸ್ವಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣು ಅನುಕುತಾಕಿ ಅಳುಗಣು ಮೆಂಗೆ ವೆಲಿದು ದಾರಾಗೆ ಇಜ್ಜತ್ತಿರಿ ಮೆಂಬರ್ ಅಯ್ಯತುಂಗೆ ಹಾಗುಗೆ ದಕ್ಕ ವಾಹಕೆಯ ಎಗ್ಗೊತ ಅಳುಗಣು ಮೆಂಗೆ ಸರ್ಕಾರು ಬಯಕು ಅಳಾಂದ ದೂಕೊಲ್ಲ ಫೋಯ್ ದೂಕೊಲ್ಲು ಮಂಗ್ ಎವ್ವೆಸ್ ವರಕ ಬೆಲು ಮೆಂಡೆತಿ ರಂಗಾಳು ದಿವೆ ಹಿಂಗೆ ತಸವರಾಯಕೋ ದಿವೆ ಹಿಂಗೆ ರಾಜ್ಯ ದಿವೆ ಹಿನ್ ಎದೇ ಗೊತ್ತಂಗ ಅಂಬರಾಗೆ ನಾವು ಮಟ್ಟಕ ಮಿಕುರವ ಮಸಕದುಗ ವೆಲಿದು ದಾರಾಗ ಮೆಂಬರ್ ಅಳಗೊಂಡು ಮೆನ್ನ ದೆವ್ವ ಹಾಮ ಫೂರಿ ಹಮ್ ಸಪೋರ್ಟ್ ಇಖಲಾಸ್ತರಿ ಕಮಾಯಕು ಶುಕೂರ್ ದನ್ನೋಮು ಅಣುಗ ವಾಹಕ ನಿಮ್ಮಾಲ ವರಬಡ ಶುಕೂರ್ शुक्रिया एक्सटेंड मेंबर वैलिदो दायरा एक्सटेंड मेंबर मोहम्मद अब्बास शुक्रिया इज्जत रईस गाड़ू नंबर आशेंग ऑब्लिक देहास विही फेना नर्दमा गाड़ू न हुशेली फमिवा इस्लाह तक अगुण तायद कुरंग आदि मी इस्लाह तक हुशेली गई मी बिलुग बुणफेवा देहा 27 वनहारुगे नियद राज्यगे मिहुंदिरे हुरिया रशेग्ग फेना नर्दमागे पुरी हुरिया मस्सतकें हल्लु वाणकम अळगोंड वारं उम्मीदुकुंग अदकम यगिन कुरावाके दन्नव हम एआयकु अळगोंड निस्बेक्को ए विदाळवी हुदास्तरी बस्फुळ हुळमाले दायरागे इज्जतरी मेंबरू हुसैन शरीफ आद हुसैन बेवरं हुदास्तरी कमायकु शुकुर दन्नव इज्जत रईस हकीकतुगो अळगोंड अबुदुस मिदन्नवनि अळगोंड मेंगे विष्णुमके तरग्गी नुंगच्चने रड्डहुगे फेना नर्दमा एळि दौलतुन रईतुन देवे असासी खिदमत फुरिहमन्यामु रईस डॉक्टर मोहम्मद मुइज़ गमि गाणुनि सरकार इफेक्ट मिलते बारदुन देवुन दानवाहक ता अबदं अळुंदनि बुणमु एकम बहा अमलु अळगोंಡು दानि दक्कमु एई रईतुन्न हेवा लाभवा कोम्मकमेग्ग रईतुन हे ओदे मिहकुनु जेण देकोळो अदाक अबदु सळगोंಡು मिदन्न अळगोंडुके रईतुंगे मिहेके ए रईसु जुमुरिया से रईतुंगे मिहे ए अळगोंಡು हुन्न अबदु रईतुंगे फळीग एमा मी ಹುಷೇಳಿಗೆ ಮಿದ ಇಸ್ಲಾಹ ತೋಗ ಸಬಬುಂ ನರ್ದಮಾತ ಫೆನಾ ನರ್ದಮಾಗ ಮಸಕ್ಕೆ ದೇಹ ಸತಾವಿಯುಗ ನಿಯಲ ನಿಮೇಕಮ ವಾಣಮ ಏಯ್ ಮುಳಿ ದಿವೆ ರಾಯಿತು ವರಂ ಉಫಾ ಕುರಾನ ಕಮೆಂಗ್ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಫಾಯಿತು ಮಿದ ದೊಳವರಕಂ ಆಹಾರ ದೋಸ್ ತೆರೆಗ ನುವತ ಮಿ ಇಜ್ಜತ್ತರಿ ಮಜ್ಲಿಯಂ ಅಳಗೊಂಡು ಇಂತಿಹಾ ವಿದ್ವಂ ಫೆರಿಗೆ ವೆಸ್ ಅಳಗೊಂಡು ದಾಯರಾಗಿ ಮನೆ ಲೋಹಿಗೆ ನರ್ದಮಾಗ ವಾಕ ಮಿದನಿ ದಕ್ಕಮು ದೆ ಮಿಹಾರು ಇರಾದು ಕುರವಿಯಾಮು फेनक कोऑपरेशन वाणी मिसरुकारुंगे प्रोजेक्ट हवाल कुफ अद एकम बेणुम बाणे गिना अददेग मोजिफ वाणी लोही नगाव यारू लोही गणुतु बेण वजीफा ने मिंग इंशाअल्लाह इराद कुरेविया ए लोही गाइला तकल्लिबे वरबड हिंगम जोमे लोही गणुतु बेण फस्टोस फसार दर वजीफा ने एवस आदम गदारियं इज्जत रईस ए हम सीधा फेना नर्दमा के प्रोजेक्ट कामयाब कमाय को निम्माल मटका ए विदाळवी दुरु विष्णुमा हरदना सियासत में तेरे निम्मो में कम अळगोंಡು यगिन कुरनीस अळगोंಡು एदन्नी हम अळगोंಡು दायरागे लोही रय्यतुन रेगडा दुआल तहम्मल कुरमुंदा दति उंदगु हालतुन अरागने एबे फोन फेना नर्दमागे हिदुमे वी अमस फुर्सतगे लिबु अदि मी फेना नर्दमागे बाइन इज्जतरे मेंबर दम फाहा कुरै फदाय बाय रडुगे फेना नर्दमागे निजाम गायम कुरै निम्मालीरुगा दूरस्थ प्लेनक विस्नागे नेंगेकं कुरब्बा फकाय मिसालक दन्नवा नम अलग मी गोति देवे सरहद नोत अलम मिहुं आबादुवा सरहद गिनफार गिन रडफुगे ने ए कनेक्शन तक हिसाब गेंगो सवेस ए पाइपलाइन नोत मेन लाइन ने गेंगो सकावेस अदे हिसाबुगा ने जंक्शन तवेस गायम को फकाय एमा मिकंकमवेस रियाय कोम मिहारु मिदिया सरकारुम रियासी इंतिहाबा दिमाको नर्दमातं युलां कुरवि अदि बजेट गोतस नेतस एडवांस देव्यस नुदेव्यस कोम्मेस कुंफुनिता का हवाल कुरवि एब्बे अरडरग 20% अनेब्बे अरडरग 30% अनेब्बे अरडरग 50% अनेब्बे अरडरग अड्डी 1% मसक्के गोस्स एकम एगे सबबुन नुनिमि गिन दोस्तके वुमुगु सबबुन रय्यतुन्न ए रशेग्ग बलिमडु कम उफेदेने हावर उदगु दुप्पांत वेफे होती इज्जत रईस देम्मे बाइंग इज्जत मेंबर फाहा कुरवि गोत एगे सबबुन बाय रडरग कोनफुरी वळगोंಡು तक हदाफुरी जंक्शन तक तुत्तु कुदिन वेट्टी कुदिन बोडते अनिया तल्लिबि गेल्लुं तवे स्लीव एबूरी एम सरकारुं देहा सताविहुगे नियद दिव्य राज्येग मीहुं दिरिउळे हुरिहा रशेग्ग मी गायम कुरविगिंदा फेडा नर्दमागे निजामगु सबबु मिदन्नेवे गोत दुर्मुस्तकबल विष्णवागे एकंगे गोत कुरव्वाण कमंगळ उम्मीद कुर हम अदिय सेफारु अळुगण निस्बेक्को
ಅಳುಗೊಂಡುಗ ಹುಳುಮಾಲೆ ಉತರು ದಾಯಿರಾಗೆ ಇಜ್ಜತ್ತರಿ ಮೆಂಬರು ಹುಸೆಂಬೆ ವಿದಾಳು ಹುದಾಸ್ತರಿ ಬಸ್ಫುಳ ಸ್ಕೂರ್ ದಣ್ಣವ ಅದು ರೈಸ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಸ್ ದೇ ರಾಜ್ಯಗೆ ರೈತನ ದಿಮಾಫ ಎಂಬ ಬೋಡು ಮಸ್ತದ ಮಿ ಫೆನಾ ನರ್ದಮ ಮಿ ಮಸ್ತದ ಹಲ್ಲು ಕುರುಮಟ್ಟಕ ಎಮಣಿಕ್ ಫಾಣಕ್ ದುರು ವಿಷ್ಣುವಮ ಇಸ್ ನೆಂಗವಮಗೆ ತೆರೆ ಮಿಕ ಕಾಮಯಾಬ್ ಕಮಾಯಕು ನಿಮ್ಮಾದ ಮಟ್ಟಕ ದಾಯಿರಾಗೆ ಮೆಂಬರಿಗೆ ಫರಾತು ದೇಂಜೋಣು ಹುರಿಯಾ ಎಬ್ಬಾರ್ದು ಮೆಂಗ್ ಹುರಿಯಾ ಹಾಲತೆಗೆ ದೆಮುನ್ ದಾಣಕ ಮುಗೆ ಜಾಗಿಂಕ ದೆಮ್ಮನ್ ದೆಬಿ ಫುರ್ಸತ ಸ್ಕೂರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ತ ರೈಸ್ आज मिहिसाबुं bahusका bayarwanna edalanne horiya me bronna fursat warwani muni e maun mihaisam fursat me warwani me bilge fahum aus bidaluma didu darak ste member Muhammad Latif शुक्रिया इज्जत रईस गाँव नंबर अशे ऑब्लिक देहास भी फैनान और दमाग निज़ाम इस्लाह हुशल बिला वरक गिना देगे इज्जत मेंबरों वाहक फरदा काफी हुरिया इज्जत मेंबर नवस अलोकन हितलास्ते कमाय शुक्र अदा करा अरे मी बिलुगा बहुत सुगा वरक गिना बेफ्लों वरक इज्जत गिना बेफ्लों फाहकुरी एरर हगे फैनान अर्दा निज़ाम के 80% 30% 20% 15% मसके फेशिवा नोनी में हुरी वाहक ए मसकेता सरकार निम्मा दिन में इदे वाहक आदि बैदर को मसके इगत कनु फशा वाहक इगत इज्जत मी रईस हास को अलगोंडु फाहकोल्ला सवेन कांटितु दाराग इज्जत मेंबर अमीन फैसल विदालवी तिवन्ना में हुरिया सरकार तक वोट दीफी में हेन नमस फेना नर्दमाग निजाम एब्बस हल्ले नुगनेस देवने एहमी अलगोंड दन्नवती कांटितिम दाराग इज्जत मेंबर अमीन फैसल इराद करबिया अलगोंड में सरकार देहा 27 निमेरु फेना नर्दमाग निजाम हुरिया म कोई देन कम यागिंका इराद कर मी सरकार देने अदी रईस डॉक्टर अलगोंड में रईस डॉक्टर मोइज बदलवा इरु अलगोंड एम फरतम वाहक दन्नवाने हकस अमीन फैसल इज्जत मेंबर दन्नवाला हम यहाँ को अलगोंड में इज्जत मेंबर दिग्गज दाराग इज्जत मेंबर मजलिस में को रईस अनेक फान दाराग सलामत दोग मसके बस उन्हें मेरी वाहक देने मानिक फान स्वर फसल अलगोंड में रईसा बदलवान अलगोंड से रईसा बदल जा मसके विहा सवाहक निम्मदे दन्नवान इज्जत रईस हास्तक निमिगे दिया सरकार एतम मिलियन दायगण का बिलियन वरगिना रुपया हरदकुरी मी फायसा तंग हरदकुरी फेना नर्तमाग निजाम राज्य हुरिया डटशेगा गाम खद्दन गण मकसदगा एहनमस एडडटुग रायतुन्ना एब्बस लिबुनु हिदमत ने फुरी हमें नुखद्दवे इराद करे बिया रईस डॉक्टर मोहम्मद मुईज सरकार देहास 27 नियला राज्य दिरुळे दिवेहि लोबती हुरिया रायतुन्ना फेना नर्तमाग निजाम फुरी मकद्दी हिदमत लिबेन कमगे यागिन का मी कानून लिबिगन दाने हम यहाँ कोई मसके खद्देन कमगे यागिन कमस इराद करे बिया अलगन में दिवेहि रायतुन्ना दिवेहिन्ना यो धंधा खद्दी यागिन का गारवा इज्जत रईस अलगन में मियादुगे सरकार के विष्णु फुलु और साफ मी कानून तक गेन्ना इस्लाह बदलता या एग्गो तक अमल करे वरगिना इस्लाह तक बगेन्ना कानून तक एगेन्ना इस्लाह तक एग्गो तक सरकार फस्टी नेति कुरिया वडागनाथ फेन्ननी कानून तक तंफीज कुमगा अलगन में रईस डॉक्टर मोहम्मद मुईज एमनिक फान के विष्णु फुलकी रैयतुना वी वाउद रैयतुना देम वी हिदमे रैयतुन कारिगा बुनी कंतता एमनिक फान फुरी हम खद्दिनु एकंत फुरी हम खद्दिनु एदगेंदवानी फस्टी वडागत नेति दुआ हुन दुआ बराबर एकंत तक खद्दम गेंदनी मी कानून तक गेन्न कोम्मे इस्लाह इराद करबिया दिवेहि रायतुना दिवेहिन्ना दिहराज्यगळे हुरिया रायतुना एगलाबिया मंफा कुरानी गोता निजाम फुरी हम कुरानी इराद करबिया फेनुगे निजाम राज्य हुरिया रायतुना दिवेहि राज्य दिरोळे हुरिया लोबेति रायतुना राज्य हुरिया रडटु अतलतगळे एकी उमुरुगे एकी फेंबरगे बेफुनु बेनुवे मिहिदुवें आवहा लिबु विहास आवहा लिबिगन दिउ एकंकम फुरी हम खद्दिन मट्टका मियदुगे सरकार इराद करबिया रईस डॉक्टर मोहम्मद मुईज सरकार एमसके कोद्दी देहास 27 सन्नारो राज्य हुरिया रायतुना मिदन्नवी फेना नर्दमाग निजाम फुरिम कोद्दी निम्मादन कम यागिन कं आदिवासी फहरो और अदि हम यहाँ को अलगोंड मी बिल हुसम को फुर्सत अलगोंड में लीडर हास्तको अलगोंड में मी हुरिया मेंबरों के बस एम इसकोम अलहटनी अलगोंड में लीडर इब्राहिम फला इज्जत मेंबर बस अलगोंड मी बिल सलाम फुर्सत देवी थी
එමනි ෆාන බස් අලගොඩ ශුක්‍රදා කොර අධියායක මිසරකාරු ෆද බිලේ විහාස් අවහක මජිල ෆොනවාගේ මිකංක නිම්මං සරකාර මසක කුරබීති අලගොඩ මේක රයිස් ඩොක්ටර් මොහම්මද් මීසා सरकार इम्मे इस्वेरिना शुक्रदा करोमी बिलिंग माल शुक्रिया जीते रईस शुक्रिया इस्टर मेंबर मियाद को वोटिंग एहमुगा कुतका मिबिल बलायगा तो फेने तो वोटिंग एहम वन्नान मिया राउंड मिदने एजेंडा नंबर आशका 80.1 द्वे राज्य जमहूरिया कानून असासी के सतह के 47 मादा के दशुं उत्तम फंडियारों के मकाम हेम्बेर होस्ट साइड अल उस्ताद अब्दुल गनी मोहम्मद अय्यन कुरमटका रईस जमहूरिया फोनुवा फवा मसला जुडिशरी कमेटी दिरासा को निम्मिगत का रिपोर्ट मंजा खुशालवा देवान जुडिशरी कमेटी के मुकर्रर मनदो दायरा के इस्तर मेंबर हुस्नी मुबारक इस्तर मेंबर फुर्सत अरवा शुक्रिया इस्तर रईस अदे मी रिपोर्ट की द्वे राज्य के जमहूरिया गांव असासी के सतह के 47 मादा के दशुं उत्तर फंडियार के मगाम हेम्बेर होस्ट साइड अल उस्ताद अब्दुल गनी मोहम्मद अय्यन कुरमटका रईस जमहूरिया फोनुवा फवा मसला जुडिशरी कमेटी दिरासा को निम्मी कुतुके रिपोर्ट मी मस कमिटी लिब्मा एकीगा विभाग के मसतो कमिटी के मसूलियत बयान को फमियोन्ननी ऐतु मध्य गवायद के दुस्त भाविस्वन मादा एगुतुं एमादा गवा गुतुके मती कमिटी के दौर कमियोन्ननी रुहुंदुनुम फेन्नकम नोतनु फेन्नकम निम्मा कमिटी के रिपोर्ट मध्य के तलमा कोनु मी मस लिब्मा एकीगा कमिटी मस दिरासा कुरुमुगा मैगन गुतिगा बलाफवानी उत्तर फंडियार के मगाम मीह कायन कुरन जेहिचनमा अमल कुराने को बयान को फवा गाँव नंबर 13/10 है फंडियारों के कानून के 17 वन मादा गवा गोता एक एगुतुं कानून गवा गुतके मती जुडिशल सर्विस कमीशन यूलान को कुरुमतनी फरातो गुं अब्दुल गनी मोहम्मद की एक कमीशन यूलान कुरुमतला दी फरातो गुं का इंटरव्यू को उत्तर फंडियार को के मगामा अय्यन कुरुम जेसिन रईस जमहूरिया मशवरा देबाफा फराकमा कमिटी लिबिफावा लेक्यूं तक बलायरु उस्ताद अब्दुल गनी मोहम्मद की दशकोट के गाजी कमा हाई कोर्ट के फंडियार कमा हाई कोर्ट के फंडियार कमा सुप्रीम कोर्ट के फंडियार कम कुफा फरातिक कमा एहंकम उत्तर फंडियार के मगामा अय्यन कुरुम गाबिल फरातिक कमा फिन्न कमा एहंकम उत्तर फंडियार के मगामा अल उस्ताद अब्दुल गनी मोहम्मद अय्यन कुरुम रईतुम मजदी हों रुहुं दिनुम फिन्न कमा कमिटी निम्मा फवे ईमा कमिटी निम्मी गोतुके मच्छ रिया कुरवा मसदा आमेदु मीसतरे मजदी फेन्न गोतका निम्मा दिनुमा मजदी होगे तळमा मी रिपोर्ट हुशाला शुक्रिया इस्तर रईस शुक्रिया इस्तर मेंबर मी रिपोर्ट बहुस क्रम कंडलफावनी जुमला 30 मिनट ए मंजुगा तमसील करा कम सियासी पार्टी को एंग इज्जत मेंबर सियासी पार्टी कंडीशन अनुगणवा एंग इज्जत मेंबर फर्स्ट मिनट को फुर्सत अरवा गोता वहां फुदेक में इधर ने इस्तर मेंबर ने फुर्सत उड़वा PNC के फरातों इंग्रज दायरा इस्तर मेंबर इब्राहिम फला शुक्रिया इज्जत रईस आदे देम्बे आलमेनम्मी मजलिह को फलोया जुडिशरी कमेटी के फरातों के खुशालुबा देवी दिवे राज्य के जमहूरिया के कानून असासी के सतह का 47 मादा के दशुं उत्तम फंडियार कम के मकाम आ होस्ट साइड अल उस्ताद अब्दुल गनी मोहम्मद अय्यन कुरमटका रईस जमहूरिया फोनुवाफावा मसला कमेटी दिरासा को निम्मिगतुगे रिपोर्ट जिते रईस कमेटी के मी जुडिशरी कमेटी के मुकर्रर वाला तफसील को एक कमेटी के मशक्क़त दिया गया आम को देवाफी मम्मी रिपोर्ट की हकीकतुगा अलुन में मादी को बहुस्तके मी कुरंगोई रिपोर्ट कम कालोंडु नुदकें मी कमेटी की हमा मी उड़िया सियासी पार्टी तक विश एक कमेटी का तमसील एक कमेटी तमसील कुरब्बाय मी एक तरह का MDP हिमेनी वडा नवा देम और मिहन देने भी कम गवियस मी MDA मी कमेटी का बायवरी वडा नुगन नवा नूनियाम इति कोलंबे बोर्ड सियासी पार्टी मी पार्टी तमसील कुरब्बा मी कमेटी की इज्जत रईस हकीकतुगा वारा मुहिम्मु मशक्के पुलतके मी वारा वगुतु दीगन कुरब्बा कमेटी की मजलिहुगा मिहिमेने कमेटी तक बलाफियामु और दन्नवाणी हम एम्मे गीना दुवाहु एम्मे गीना इरु एम्मे गीना वगुतु हेद कुरंजे कमेटी मी कमेटी के बावतु ए कोर्ट तक मी एक मुअस्ससा तक मी फंडियारुन्ना मी हुरिहा मसल तक हिंगनी मी कमेटी का हिमिनी वडानवाणी वरा
ආබිල් බේෆුළුන්කම් ෆාහ කොල්ලවේ අනක මසක්කත්තබ්වෙස් වර ෆරවාතිරිකමයකොන් එවුන්න උසූලා හමතකුගේ මතින් කොමිටිය මේ ෆරාතන් හාජරකොන් ඉන්ටර්වියුකෝ එකම එක ශීගෙන්වා එම ආබිල් බේෆුළුන් මේ කොමිටියෙන් අල්මෙන් අබදුවෙස් කොමිටියක මසක්කතුන් මේ ලෝයන් එබ මේ හාම කොද්දේ එකමට්ටක කොමිටි මුගඩිරු නායබ මුගඩිරු අධි උරිහා මෙම්බර්න ශුකුරු දන්නවන් මේ උත්තම ෆණ්ඩියාරුකම මේ ෆොනුවාෆවන් නම්පුලකි අම හගීගතුගවෙස් වර ආබිල් ඉඛලාස්තරි තෙදුවරි අමානතරි බේෆලෙක්කන් හම ෆාහ කුරවේ මේක කුරෙවිගවෙස් මේ පොට්ටවක මසේ කුරවා බේෆුලේ එම අලොන්වස් මේ කොමිටි රිපෝර්ට අල්ම පාටි ෆරාතුන් තායිද කුරාවාහක දන්නවාලම අන් වාහකොන් නිම්මාදාන් පරබඩ ශුක්‍රියා රයිස් शुक्रिया स्टेट मेंबर MDA फरातुम वेल्दू दायरा के स्टेट मेंबर मोहम्मद अब्बास इज़त रईस देवराज्य के जमहूरिया गवर्नर सासी के सत्ते के साले सेवन माद दगदर उत्तर फडियार को मगामंग हा होस्ट साइड अलुस्ताज अब्दुल गनी मोहम्मद अय्यन कुरमटका रईसुल जमहूरिया फडुवा मसला कमिटी दिलासा को निम्मिगोतु रिपोर्ट नळगुण फुरियम तायद कुरा धन्यवाद अदि हम हेम्मे मी अलुस्ताज अब्दुल गनी मोहम्मद की हकीकतु गवेस तजुर्बाकार वर गाबिलु बेफलक नळगुण वगुत फाकुरं हम हेम्मे मी फदा मुहिम मशक्कते मिहा कामयाब कमाया की मिहा अवस मुहलत निम्मादि कमटक जुडिशरी कमिटी के इज्जतर मुगर्रिर मनदो दायरा के इज्जतर मेंबर अलुस्ताज हुस्नी मुबारक वर हुदास्तरी कमा कुर्दन में कमिटी के हुरिया मेंबर नो से इज्जतर रईस अलगोंडु उम्मीद कुरनी देह राज्य के सुप्रीम कोर्ट फंडियार को हमजहुम मफहु देन राज्य के अदुलुगे निज़ाम वारा रंगला वारा हरदना को दफु फेरना गोता एवे सियासी नुफूज़ के तेरेगा नुए सियासी नुफूज़ के किबावे के कुरिया दान का मंगल यगिन कुरनी इज्जत रईस मिफदा गाबिल बेफुल मिफदा मुहिम मगाम तक अय्यं कुर मफहु गा बेफुल ना दे तेरेगा गाणु ना गवादा उसूल तक एग्गवा गोतुग मति मेनुवी एवेस फियवල नेळुंग ए विसळगොඩු मी रिपोर्ट में तो एच्च बुणला धन्यवाद बेणु वाहके कम धन्यवाद जुमुला गोतक मुळे रिपोर्ट गणु तायद कुरं अदि सुप्रीम कोर्ट के उत्तम फंडियार अळगොඩු फुरियम तायद नो तळगुण पार्टी मोल्डिस डेवलपमेंट अलायंस MDA के तायद वाक धन्यवाद शुक्रिया शुक्रिया स्टेट मेंबर आदे मी रिपोर्ट के बहस का दायर में एदडान पार्टी तक फुर्सत अरवानी मुनि अवुंडु न्याय साहब मेरी रिपोर्ट के बहस के मरहला मेरी मादनी और मेंगे हुस्वगत को वर कार्य विफमा एको अवुंडु कष्ट कोरनी तिबे फुन्ना तिरिस अने हुस्वगत को अरवांग आदि मेदो के वोट नगा गडे की एक जहर कम हमजसा एक जहर जलसा फिशमफ वोट ने को उन्नाले वाक धन्यवाद न्याय साहब इस मेंबर ने एक गडे हुस्वगत को अरवांग